त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। कइसे हो आप मन सब? बने बने। संगवारी हो, मैं आज की वीडियो में बात करत हूँ भाई, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका कंचन जोशी दीदी के अब शादी हो चुके हे संगवारी हो। जी हाँ, वही कंचन जोशी दीदी जोन की छत्तीसगढ़ के माने जाने सुप्रसिद्ध गायिका और छत्तीसगढ़ के जेन ला हमन आवाज कहि सकत हन, जेन ह अब शादी रचा चुके हे। मगर संगवारी हो, ओखर पति कोन ए, कहाँ के रहइया ए, का करथे, ये बात ला आज हमन पूरा डिटेल से आप मन ला बताबो और ओखर शादी म कोन कोन शामिल होए रहिन हे, तेनो ला बताबो। तो आप सब झन वीडियो में बने रहो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, हमेशा इसने नवा नवा जानकारी देखे और सुने बर। त संगवारी हो, फिर मैं बात करत हूँ भाई कंचन जोशी दीदी के बारे म, जो कि अब सात जनम के बंधना म बंधा चुके हवय। आप मन ला बताना चाहत हन, ओखर पहली संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से और चैनल के माध्यम से दीदी आप मन ला बहुत बहुत मुबारक, बहुत बहुत बधाई, जो कि सात जनम के बंधना म आप मन बंधाए हव। शादी बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। संगवारी हो, अब मैं बात करत हूँ भाई कंचन जोशी दीदी के ओखर पति के बारे म। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई कंचन जोशी दीदी के ओखर जेन पति हे, तेखर नाम हे संगवारी हो उपमन्यु ठाकुर जी, जो कि छत्तीसगढ़ के भारतीय जनता युवा मोर्चा के मंत्री हवय, यानी कि ए हवय लाखे नगर के भारतीय मोर्चा के मंत्री हे संगवारी हो। एखर पहली आप मन ला अउ बताना चाहत हूँ, एह खुद एक कलाकार हे सुपर डुपर, और जब शादी नहीं हो रहिस तेखर पहली कंचन दीदी के साथ म कई एल्बम आ चुके हवय, जो कि अब शादी कर चुके हैं संगवारी हो। और दीदी ह सात जनम के बंधना म बंधा चुके हवय। साथ ही साथ अब ये बताना चाहत हूँ भाई आप मन ला, जो शादी होइस हवय ओमा जेन कोन कोन शामिल होए हे तेला, त अनुज शर्मा, विवेक शर्मा जैसे कई बड़े से बड़े और छत्तीसगढ़ के तमाम जनता ह शादी म शामिल होइस हे और शादी आज संपन्न होगे। त संगवारी हो, फिर कइसे लगिस हे जानकारी, एला कमेंट म बताहू। और साथ ही साथ भाई दीदी के शादी होइस हे, त आप मन भी कमेंट म मुबारकबाद देहू। और कंचन जोशी दीदी गाना कइसे लगथे, तेनो ल कमेंट म बताहू। फिर ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।